असलुम नासरीन एस एस न्यूज़ से आयशा सजाद सब खां पे अहम खबर नज़र विंदी हुक्मरान इतिहाद पंजाब जे वे वजीर बाबर डिप्टी स्पीकर जे फ़ैसले खिलाफ़ केस में एक भेरों फुल कोर्ट को मुतालबो फिक्सिंग जी बेंच फिक्सिंग भी हुआ है इस्लामाबाद में हुक्मरान इतिहाद तरफा पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो मौलाना फजल उरहमान मरियम नवाज़ तारिक बशीर चीम ख़ालिद मक्सी मोसिन दावड़ ऐं ॿियनि गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस कंदे अहिड़ो मुतालबो कयो मयम नवाज़ ॻाल्हाईंदे चयो प्रेस कॉन्फ्रेंस लाइ अची रही हुअसि त केतिरनि ई माण्हुनि जा पैगाम आया त तव्हांजी अपील अल्तवा में आहे तव्हां प्रेस कॉन्फ्रेंस न कयो हुन पाकिस्तान जी तारीख़ में अदालती फ़ैसिलनि नज़र विझो त वार उभा था कंहिं बि इदारे जी बेज़ती ॿाहिरां न पर इदारे जे अंदरां थींदी आहे हिकु ग़लति फ़ैसिलो सॼो केस उॾाए छॾींदो सही फ़ैसिलो थियो त तनक़ीद बेमायना आहे जे यू आई ऐं पी डी एम सरबराह मौलाना फज़ल रहमान चयो त इदारे खे पंहिंजो किरदारु जाचणो पवंदो पंहिंजी कमज़ोरी जी पाण اصلاح करियो सभिनी खे ख़ुदि अहतसाबी जी ज़रूरत आहे जे यू आई सरबराह चयो त चाहियूं था त सुप्रीम कोर्ट जी फुल कोर्ट केस जी ॿुधणी करे बैंच में जेतिरी इजतमाहियत हूंदी ओतिरी उमेद वधंदी त फ़ैसिलो मेरिट ते ईंदो हुन चयो त मौजूदा बैंच मां इंसाफ़ु थींदे थी नज़र नथो अचे मुल्क़ सां असांजी बि वफ़ादारी आहे पोइ छो पंहिंजे मुल्क़ में बि अजनबी आहियूं पी डी एम सरबराह वधीक चयो त मुल्क बचाइणो आहे त इमरान ख़ान खे ठिकाणे लॻाइणो पवंदो उन मौके ते ॻाल्हाईंदे परॾेही वज़ीर बिलावल भुटो ज़रदारी चयो त असां चाहियूं था त हिन मुल्क़ में जमूरी निज़ाम हले असां ॾिसूं था त कुझु माण्हुनि खे इहो हज़म नाहे थी रहियो तव्हां बर्दाश्त नथा करे सघो त आवाम पंहिंजा फ़ैसिला पाण करे हुन वधीक चयो त असांजो ऐं समूरियुनि इतिहादी पाटिनि जो हिकु ई मुतालबो आहे त फुलकोट जोड़ी वञे इहो नथो थी सघे त रुगो टे माण्हू हिन मुल्क़ जी तकदीर जो फ़ैसिलो कनि